मां तमामु परेशान आहियां। मां रोईंदो थो वतां। मां हिन महिल बि पंहिंजी ज़िंदगीअ में कंहिंखे हथु न टंगियो आहे। मां कंहिंखां घुरां थो, चवां थो मूंखे ज़मीन ॾियाजे, मां ज़मीन में घिड़ी पवंदा। जो मां महिनत वारो माण्हू हुउसि, मुंहिंजो रिकॉर्ड आहे होटलुनि ते। इन वक्त मूसां गॾु चाचा शमन सोलंकी जेको पाण 60 साल जंहिंजी उमिरि आहे, पाण सॼी ज़िंदगी हिननि होटल ते मज़दूरी करे पंहिंजे बचनि जो गुज़र सफ़र कयो, पर वक़्तु ऐं हालातनि खां तंग थी हींअर पाण ख़ैरात वठण ते मजबूर आहिनि। शहर में अक्सर चौक चौराहनि ते चाचा खे मां ॾिसंदो आहियां त हर माण्हू खां हथु फैलाए जेको आहे ख़ैरात वठण ते मजबूर आहे। उनजो छा सबबु आहे? वधीक हिन सां ॻाल्हि ॿोल कयूं था, हिन जी ज़बानी पुछा कयूं था। मां बचपन खां वठी हिन अछी ॾाढ़ी ताईं हिन होटलुनि ते कमु कयो आहे। सॼी उमिरि मां होटलुनि ते गुज़ारियो आहे। बहरहाल हिन महिल मूंखे दम ऐं सहको थी वियो आहे त को बि होटल वारो मूंखे बीहारण लाइ तयारु न आहे। 2 ॾींहं बीहारनि था, वरी 3 ॾींहं जवाबु ॾेई था छॾनि, भाउ तूं सहकींदो, तोखे दम आहे, नथो कमु करे सघीं। मां बचड़े वाला आहियां, मूंखे 7 अधूरियूं ॼायूं आहिनि। उथंदे मूंखे अलाह साईं अधूरियूं ॾिनियूं आहिनि 7। उहो रब जो रंग आहे, शुक्र आहे अलाह जो। 3 पुटड़ा आहिनि, से माना नंढड़ा आहिनि, जहिड़ा कमाइनि था, जहिड़ा नथा कमाइनि। पोइ उन हिसाब सां मां कंहिंखां 5 रुपया, कंहिंखां 10 रुपया बेवसीअ करे इन बचनि जे करे माण्हुनि जे अॻियां हथु फैलायां थो। अहिड़ो को आहे अलाह जो बंदो, कुदरत वारो, जेको मूंखे कंहिं रोज़गारी सां ॼाणाए या का मूंसां मदद करे, अलाह हुनजो भलो कंदो। मां तमामु परेशान आहियां। मां रोईंदो थो वतां। मां हिन महिल बि पंहिंजी ज़िंदगीअ में कंहिंखे हथु न टंगियो आहे। मां कंहिंखां घुरां थो, चवां थो मूंखे ज़मीन ॾियाजे, मां ज़मीन में घिड़ी पवंदा। जो मां महिनत वारो माण्हू हुउसि, मुंहिंजो रिकॉर्ड आहे होटलुनि ते। ज़ोरी खणी वेंदा हुआ, मूंखे 10-10 हज़ार रुपया ॾेई, 20-20 हज़ार रुपया ॾेई मूंखे एडवांस मूंखे मृत्यु करे वठी वेंदा त असांजे होटल ते तूं हली कमु कर। हींअर पछाड़ी आहे, बेवसी आहे, मूं में ताक़त न आहे, दम आहे, सहको आहे, मुंहिंजे बचनि जो सहारो माना अलाह खां सवाइ, मूंखां सवाइ ॿियो को बि न आहे। तंहिंजे करे मां अचां थो शहर में, कंहिंखां 5, कंहिंखां 10 वठी भई बचनि जो गुज़र सफ़र थो कयां। महांगाई जो दौरु आहे, 200 रुपया किलो खीर लॻो पियो आहे। हिन खां वठी मां खीर वठां थो, अटो वठां थो, चांवर वठां थो। इहो मुंहिंजो हाल आहे। को अहिड़ो अलाह वारो हुजे जेको मूंसां मदद करे, अलाह हुन सां मदद कंदो। इहो मुंहिंजो हाल आहे बाबा साईं। केतिरी तकलीफ़ थींदी आहे? परेशानी चवां थो, मूंखे ख़बर आहे, मां दिलि में इहो ई सोचींदो आहियां त मां मरी वञा या मूंखे ज़मीन ॾियाजे, मां अंदरि ज़मीन में घिड़ी वञा। पर जहिड़ो साह आहे, पोइ हिन बचनि जे करे हथु फैलायां थो ऐं कंहिंखां घुरां थो, मजबूर थी। बचड़ा पढ़नि था तव्हांजा? बच्चा मुंहिंजा पढ़नि था, हाणे कोन था पढ़नि, पहिरीं पढ़नि था। हाणे केरु पढ़ाए, छा ते पढ़ायूं? न पैसो आहे, न ॾोकड़ आहे। ॿिया तव्हांजा भाइर या केरु सपोर्ट नथो करे? भाउ मुंहिंजो पुलिस वारो आहे, पर उन में का रुपए जी बि उमेद न आहे। त हिकु ॾींहुं मां वियां थो, बातो में 5 रुपया आहिनि या न आहिनि, माना का उहा मोहबत न आहे, न ॾियण जी, न वठण जी, न पुछण जी। केरु बि कोन्हे को मुंहिंजो अलाह खां सवाइ। पोइ हाणे जेकॾहिं को अहिड़ो माण्हू जेको तव्हांखे किथे रोज़गार सां लॻाए त तव्हां इहो ख़ैरात वठणु छॾे रोज़गार कंदो? बिल्कुलु रोज़गार कंदासीं। मूंखे कहिड़ी ख़ुशी थी मिले न वठण मां की न करण मां। वठूं था त को माण्हू छा थो सोचे, को ॿ दरख़्वास्त हुजे या को ॻाल्हि हुजे, मजबूरी खां वठूं था। इन मजबूरी करे जो मुंहिंजो ॿियो को ज़रियो कोन्हे, मुंहिंजो ॿियो सहारो कोन्हे। मूंखे रोज़ी मिलंदी, मां बिस्मिल्लाह करे पंहिंजी रोज़ियूं कंदुसि। केतिरा साल तव्हां जेको आहे होटलुनि ते कमु कयो आहे, केतिरी उते तव्हांजी मज़ूरी मिलंदी हुई? उते असां मञे सम्झो ॼण 4 रुपया 5 रुपए तारीख़ खां वठी असां कमु कयो आहे पंहिंजी उमिरि में। उन खां पोइ चांहि चढ़ंदी हुई, ज़मानो चढ़ंदो वियो, पोइ अहिड़े हिसाब सां तारीख़ूं चढ़ंदियूं हुयूं। कहिड़नि होटलुनि ते कमु कयो आहे? होटल ते मां पहिरीं कमु कयो आहे ज़ोरनि जो वटि, जेका सेलीमा जे पासे में आहे। उन खां पोइ होटल ते कमु कयो आहे जतोई जी होटल में सेलीमा में हुआ उतां। उन खां पोइ मच्छी मार्केट में कमु कयो आहे। पोइ वरी चांदनी चौक ते कमु कयो आहे। ईअं वक़्तु गुज़ारींदा पिया अचूं पिया, छो जो पढ़ाई मज़ूरी आहे। जिते जंहिं बीहारियो जेतिरा ॾींहं कमु हलियो। जिते जिते तव्हां कमु कयो आहे होटलुनि ते, उहे होटलनि जा मालिक तव्हांखे ॾिसंदा हूंदा, पोइ उहे मदद नथा कनि? मालिक असांखे चांहि जो अधु कोप बि पियारण लाइ तयारु न आहे। त मज़ूर आहे 4 ॾींहं कमु करे वियो आहे, चवंदो आहे अधु कोप चांहि पियार, हलवा न आहे चांहि।
पैसा ॾे त चांहि पियारियूं। उहो ज़मानो आहे, उहो वक़्तु आहे, उहे मालिक ई कोन्हनि। कीअं घर जो गुज़र सफ़र कीअं पियो हले हाणे तव्हांजो? सफ़र असांजो हाणे इहो ईअं पियो हले जीअं तव्हां ॾिसो आहे पाण पंहिंजी अखियुनि सां। असां 10 रुपया जो मां ग़रीब आहियां, बचनि जे लाइ सामान वठंदुसि या रोज़ी वठंदुसि, रब जो नाम करे घुरंदो, ॼण त अलाह जा बंदा पोइ जके। इहो हिसाबु ईअं थो हले करे। जी नाज़रीन, तव्हां हिन चाचा जूं दर्द कथा कहाणी ॿुधी, जंहिंजो चवणु आहे त सॼी ज़िंदगी हिन मज़दूरी करे पंहिंजे बच्चनि जो गुज़र सफ़र कयो, पर हालातनि खां तंग थी जेको हींअर हथु फैलाइण ते मजबूर आहे। ऐं संदनि जो चवणु आहे त बीमार रहण सबबु होटलुनि वारनि बि हींअर रोज़गार ॾियण खां इनकार करे छॾियो आहे। को अहिड़ो अलाह वारो बंदो जेको हिन जी इहा दर्द कथा कहाणी ॿुधण खां पोइ हिन खे रोज़गार सां लॻ रहे या हिननि जे बचनि जो गुज़र सफ़र जेको कंहिं आसान तरीक़े सां करणु चाहे त हिन चाचा सां राब्तो कयो वञे। पाण दादू शहर जे पीर बख़्श कॉलोनी में रहनि था। चाचा जो नालो आहे शमन सोलंगी। सो शहर जे अक्सर चौक चौराहनि ते हथु फैलाइण ते मजबूर आहे। को ख़ुदा तरस इंसानु जेको हिन जी मदद करे या हिन खे रोज़गार सां लॻाए त हिन सां राब्तो कयो वञे।